तो सा हरेंद्र जी, कवि लोग कह्यो है। अरे। के हिंदू धर्म री महिमा न्यारी। अरे सा। और मरे मानुष का खर्चा भारी। अरे सा। धर्म कर्म की बातें झीणी, अरे जीवत काया माटी में हीनी। अरे सा। जणा कह्यो मरतू उपरात अनगिनत मोल। अरे सा। अरे ढोल रे भीतर पोल में ही पोल। अरे सा। तो उंडे में कह्यो कि भाई सुनो सुन पड़ंता डंका की चोट। अरे सा। अरे धर्म की पैड़ी रे मायने पूरी खोट। अरे सा। तो कवि लोग कह्यो कि भाई जको सनातन धर्म री जको अपनी महिमा है। अरे सा। हिंदू धर्म री। अरे सा। हिंदू धर्म री, सनातन धर्म री महिमा रो कोई हरेंद्र जी पार है को नहीं। बहुत ही महिमा ही न्यारी है अपना चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण। अरे सा। और वांरे मायने अनेकों मतलब धर्म री और कर्म री। अरे सा। अनेकों अनगिनत कहानियां, किस्सा और इतिहास भरिया है, जकां रो जीवन भर पढ़ां तो ही पार आवे को नहीं। पण एक बात बूढ़िया कह्यो। अरे सा। हिंदू धर्म री महिमा न्यारी, पण मरे मानुष रो खर्चो भारी। अरे सा। मरे मानुष रो खर्चो भारी कियो? अरे सा। के बूढ़ा बडेरा माइत जीवता वे जिते तो सुबह शाम दो रोटी रो खर्चो। अरे सा। अर वो घणो खर्चे में खर्चो को नहीं। पण जिण टेम ही बूढ़ा बडेरा ने 100 बर पूगे। अरे सा। उण दिन पछे लारे एकदम 5-10 लाख रुपया रो खर्चो आन पड़े। अरे सा। अर वो खर्चो यूं है के घर में खाती पीती गवाड़ी वे। अरे सा। जणा तो भले ही होरो दोरो पार कर ले। अरे सा। अर खाती पीती गवाड़ी नी वे, लोगां कनूं ब्याजीणो लेन खर्चो करे। अरे सा। तो वो परिवार डूब जावे, जको पछे थाने कह दियो नी, ब्याज ब्याज ही ऊंचो आवे को नहीं। क्यों मिनख तो हरेंद्र जी दिन दिन कमावे, अर ब्याज बडेरा कह्यो रात र दिन कमावे। अरे सा। जणा कह्यो हिंदू धर्म री महिमा न्यारी, मरे मानुष रो खर्चो भारी। अरे सा। धर्म कर्म की बातें हैं झीणी। अरे सा। धर्म री न कर्म री ने बातां है नी जको बहुत ही झीणी है। अरे सा। अरे जीवत काया माटी में हीणी। अरे सा। आ जीवती काया है जको माटी में हीणी बती, माटी रा तो कई बर्तन बणे। अरे सा। माटी री कई कई मूर्तियां बणे। अरे सा। जको बाजारां रे मायने लोग हर्ष उल्लास सूं पाठ पूजा करे। अरे सा। और देवी देवता री माटी री मूर्तियां बणे, सुरई बणे। अरे सा। और ठंडी मटकियां बणे जको आपां हगळा पाणी पियां। अरे सा। पण ई मनुष्य शरीर री माटी तो कदी काम ही आवे को नहीं। इणे वास्ते संत महात्मा ही भजन बाणी में लिखियो, पशु चाम की बणत पनैया, नौपत घुरे नगारा। अरे सा। नर थारी चाम काम नी आवे, बळ जळ होई अंगारा। अरे सा। जणा कह्यो जीवित काया माटी में हीणी। अरे सा। मरतू उपरांत अणगिणत मोल। अरे सा। जीवतो वे जिते तो उणे खने जान कोई बात ही नी करे। अरे सा। चर्चा ही नी करे, वो हागे आदमी खत्म हो जाए। अरे सा। जणा हगळे कहे, यार रा रा भाईड़ा मिनख कांई हो। अरे सा। वाकई में भाई अनमोल मिनख और इणी तो कोई बात रो पार ही को नहीं। तो मरिया पछे इतना मोटा मोटा बोल बोलो और होभा करो। अरे सा। तो उण पीछे जीवते ही कणी जान कने घंटो 2 घंटो हते ही करो, हुख दुख रा हमाचार पूछो तो भी अगले ने आ याद तो रे भई फलाणो मिनख आयो और म्हारूं अंत समय मिलियो। अरे सा। बातचीत करी, हमाचार लाग जी फलाणो ढींगड़ो भाई बूढ़ो आदमी बीमार है तो मरिया ही बळे जान हमाळे कोनी। अरे सा। अर गिया पछे घाल गळे में अंगोछा अर जणी हाथे हंब जाई। जणा कह्यो के भाई मरतू उपरांत है बिनो अणगिणती रो मोल। अरे सा। अर ढोल रे भीतर है पोलम पोल। अरे सा। जणा के सुनो सुन पड़ता डंके की चोट। अरे सा। सुनो सुन पड़ता डंके की चोट। अरे धर्म री पेटी रे मायने है पूरी पूरी खोट। अरे सा। तो आपने को हरेंद्र जी आज अपने राव जी ऑफिशियल स्टूडियो श्रोता ने एड़ी बात सुणावां। अरे सा। के चौधरी रे और कंवर साहब रे आपस में प्रेम भाव हो। अरे सा। और दोनों जणा पक्का मित्र, पक्का दोस्ती हा। अरे सा। तो देखो चौधरी और कंवर साहब कितो धर्मेलो निभायो। अरे सा। और कितो फायदो करियो। अरे सा। और बहुत ही गजब री बात है ठाकर साहब री ठकराणी सा री। अरे सा। और कंवर साहब हा जकां रे चौधरी साहब ऊं प्रेम हो। अरे सा। तो राव जी ऑफिशियल स्टूडियो श्रोता ने बहुत ही अच्छी बात सुणावां ज्ञान री। रे। बड़े ध्यान लगा सुणजो दोस्तों, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो, कमेंट करता रहजो। और आ बात किसी जाति विशेष, व्यक्ति विशेष माथे नी है। क्यों हरेंद्र जी? रे सा। के संसार में जो बीती घटना उणें आधार रे माथे कवि लोग सब बातां रो इतिहास रो वर्णन करियो है। रे सा। तो जो जो घटना घटित हुई नी बां माथे बातां बणियोड़ी है। रे सा। ए कोई बिल्कुल काल्पनिक नी है। रे सा। ज्यूं ज्यूं पौराणिक टेम में, आदि काल में, राजा महाराजा री टेम में ज्यूं ज्यूं घटना घटित हुई, रे। उणें आधार रे माथे कवि लोग इणो वर्णन करियो। रे सा। तो उण टेम में हरेंद्र जी बहुत ही अच्छी एक जागीरी ही। रे सा। अरे उण जागीरी रे माथे ठाकर साहब अनाड़ सिंह जी राज करता। रे सा। अब राज करे, भगवान भला दिन देवे आपने। रे सा। अरे जागीर तो छोटी जी हरेंद्र जी। रे सा। पण ठाकर साहब री ठकुराई रे सा। बहुत ही बड़ी ही आपने कूं, ठरको बहुत तकड़ो हो। रे सा। जागीरी छोटी मोटी कीं नी हरेंद्र जी, आदमी रो ठरको छोटो मोटो होया करे। रे सा। भाई चाहे आदमी हॉस्टल मायने नी देखणो। रे सा। अर घर रे सब नी देखणो कि घर गवाड़ी केड़ी है, कने माया है कि नी है। रे सा। क्यों मिनख रो मोल होया करे बोल माथे। रे सा। भरिया सो अजलके नहीं, अजलके सो आधा, के मरदा संधि पारका बोलिया न लाधा। रे सा। एक तो आपां धर्म और कर्म करां आपणी इंछा हूं। रे सा। वो धर्म कर्म हमेशा आपणे हाथे है। रे सा। तुलसीदास जी महाराज भी दूहे रे मायने लिखियो कि तुलसी इण संसार में धारा देखी दोय। रे सा। धन चाहिए तो धर्म करो भाई, मुक्ति नाम से होय। रे सा। तो इंछा हूं आपां धर्म करां, कर्म करां, दान करां, पुण्य करां, तीर्थ करां, व्रत करां, बूढ़ा बडेरा रे धर्म पुण्य करां। रे सा। वे चीजां अलग है, पण वा ई चीज कोई आदमी आपां ने चकरी में लेवे। रे सा। झूठो जंजाल बतावे। रे सा। और झूठी गिरे दशा लेन देन एड़ा भ्रम जाल में घाल न आदमी रे कनूं धन हड़पे नी। रे सा। वो दान नी बाज्या करे, वो तो अगलो आपरी अकल हूं होशियारी हूं आगला ने हर कोई प्रकार री गिरे दशा रे जंजाल में नेक दे जण आदमी होचे कि भाई इतो धर्म पुण्य करियो, आपणे काया कंचन हो जाई। रे सा। अर एड़ी कोई गिरे दशा लागोड़ी है तो दूर हो जाई। रे सा। तो वैसे कपटी आदमी दूर रहणो। रे सा। जो आपरो उल्लू सीधो करणे रे वास्ते, आपरे स्वार्थ रे वास्ते अगले आदमी ने भ्रम जाल में नेखे। रे सा। तो आ भ्रम जाल री बात है दोस्तों, आज री इण युवा पीढ़ी रे मायने और 21वीं सदी रे मायने किसी भी व्यक्ति रे भ्रम जाल में नी पड़नो। रे सा। और मिनख री पहचान राखणी कि भाई वो आदमी आपणे धर्म कर्म री सही बात और सही शिक्षा रे। और सही सनातनी बात बता रियो है या आपणे कोई भ्रम जाल में घाल रियो है। रे सा। तो जागीरी छोटी मोटी हूं कीं नी हरेंद्र जी, जागीरी तो घणी छोटी जी। रे सा। और सिर्फ पांच गांवां रे जी अनार सिंह जी जागीरदार हा। रे सा। पण ठरको बहुत ही तकड़ो आपणे को। रे सा। बडेरा रो ठेठ ही घर हंसियोड़ो हो। रे सा। अन घर में पूंजी री, आपणे को गहना गांठा री, होना चांदी री कोई कमी ही को नहीं। अब चांदी री तो चमड़पोसो होको ठाकर साहब रे पीवणे वास्ते। रे सा। अन कसुंबो गाळणे रे वास्ते आपणे को खुला तो कोई चांदी री। रे सा। अर ठेरियो ही चांदी रो। रे सा। लेवणे वास्ते बटकिया ही चांदी री। रे सा। तमाकू रो गट्टो ही आपणे को चांदी रो। रे सा। अरे चिलमां रे माथे चांदी रा तार हूं मंडियोड़ी आपणे को। रे सा। और खीरा चढ़ने कोटवाल हो जको ई आपणे को चांदी रो। रे सा। बड़ी गजब माठी बाठक री पोळ बणायोड़ी। रे सा। अर पोळ रे मायने ठाकर साहब सभा जोड़न बैठता। रे सा। जणा बड़ा बड़ा लोग आन सभा में विराजमान हो जावता। रे सा। और बैठा कसुंबो लेवता, चमड़पोसो होका, ए बीकानेरी तोपां वे जड़ी जड़ी चिलमां। रे सा। और खूब खर्चो करता और खूब हथाया ज्ञान चर्चा करता। और बैठा आनंद री बंसी बाजती, ठाकर साहब एक एक घड़ी लाख लाख री काढता। रे सा। तो हरेंद्र जी बैठा मौज करे ठाकर साहब, एक एक घड़ी लाख लाख री काढे तो बाकी चीज री कोई कमी ही को नहीं। कोई कमी नी हरेंद्र जी, पण ठुकराणी सा री गोद ही जको हरी हुई को नहीं। बाल बच्चो नी हो। रे सा। जणा दोनों जणा धर्मपति और पत्नी मिल परा'र विचार करियो भाई, बाकी तो सब ठे ठे हैंग बातां लड़ी है। रे सा। पण भाईड़ा कंवर साहब है नहीं। रे सा। अजे तक घर खाली है। रे सा। कीकर करां? रे सा। उण टेम रे मायने ठकराण सा देखन बोलिया, सा राम जी देई जणा तो चोखी बात है। अरे सा। ठाकर साहब बोलिया, भाई देवता भगवान खुशी जणा तो अजे तक दे देता। अरे सा। अब कीकर करां? अरे सा। जणा दोनों पति पत्नी विचार करन के यूं करो, परिवार रे मायनो बढ़िया देख मोटियार। अरे सा। अर खोळे लेलां। अरे सा। गोद पुत्र खोळे लेलां, जको जीवां जिते आपणी सेवा करी। अरे सा। अन दोनों जणा गेरे बाद रे मायने जागीरी हंभाळी। अरे सा। अर भाई लारले जलम रा कोई करम संचित इण हिसाब रा हा। अरे सा। अर जणा तो देखो आपणे जागीरी मिली है। अरे सा। अर औलाद हुई कोनी तो ई जलम में भाई बढ़िया दान पुण्य तीर्थ व्रत करां। अरे सा। देखो अगले जलम तो भगवान है जको आ कमी नी राखे। अरे सा। अर असो वे नी जको आखी अमर धन हुया करे। अरे सा। ठकरानी सा ने आपणा को ठाकर साहब री अमर सुहाग री आशीष ही। अरे सा। और आपने कया कया अर पूगा जको एक परिवार रे मायनो कंवर साहब ने खोळे ले लिया। अब कंवर साहब राम सिंह जी ने खोळे लिया आपणा को। अरे सा। खोळे लिया जणा खोळा लेवण आळा ही विचार करियो। अरे सा। के भाई धर्म रा माता पिता है। अरे। अर बढ़िया सेवा करां, बढ़िया मान सम्मान राखां, जणा आपणी जागीरी हाथ में आई। अरे सा। अर ओ पीढ़ियां रो हंचियोड़ो धन माल होला चांदी सब आपणा है। अरे सा। बढ़िया सेवा करां जणा मेवा मिली। अरे सा। और सेवा बाड़ी लेन देन नी करां जणा गांव रा बस्ती रा मंत्री कह दी सा खोळे लिया पण तो काम रा को नहीं। तो खोळे लियोड़ा कंवर साहब राम सिंह जी बढ़िया माता पिता री सेवा करे। अरे सा। और अपने को हरेंद्र जी आनंद री बंसी बाजे। अरे। तो बाकी काम ठीक हो। अरे सा। पण उण ठाकर साहब री सभा रे मायने एक राज व्यास जी हा नाम रा। अरे सा। बांरी नजर ही हैंग घर रे होने गहणे माथे। अरे सा। धन माल मता माथे। अरे सा। माल मता माथे नजर जणा विचार करियो बेला हगळी माल मता है। अरे सा। ए चांदी आळा ठेरिया, कला करणिया, चमड़पोश, होका चिलमा हगळा माथे अधिकार करणो। अरे सा। अधिकार करां कीकर, मांगियो तो ठाकर साहब देवे को नहीं। ठाकर साहब री ठा ही, क्योंकि बार है, त्योहार है, होली है, दियाळी है, फंक्शन वे तो नी। अरे सा। जणे ज गांव जागीरदार हगळा ने आपरे इनाम देता, ज्यूं इनाम देता। अरे सा। बाकी आडे दिन दान हर रोज दान पुण्य थोड़ी करीजे। अरे सा। जगह जगह माथे ठाये ठाये वे। अरे सा। तो राजव्यास जी ने ठा पड़गो के ठाकर साहब तो बिना मतलब और बिना जागा एक टको ही फ्री में दे को नहीं। ठकरानी सा कहीं हाँ का भगवान रा बड़ा भगत। अरे सा। और बड़े एकदम साफ दिल रा और भोळे मन रा हा। अरे सा। जो भी बात कहता नी जको जस जावती। अरे सा। राज व्यास जी देखर बोलिया, ओ माता जी ठुकरानी सा। अरे सा। मैं रोज करूँ जप। अरे सा। रोज करूँ तप, रोज फेरूँ माळा। अरे सा। ए रोज करूँ हवन जको भाई उणे मायने कई प्रकार री सामग्रियां जोईजे। अरे सा। कई सुगंधित चीजां जोईजे, कई प्रकार रा अपणा को चंदन, दूजां तीजां कई चीजां जोईजे। अरे सा। तो ठकरानी सा पूछ्यो राजव्यास जी, ए के वास्ते करो? अरे सा। के ए मैं करूं आपरे घर री सुख शांति रे वास्ते। अरे सा। आपरो सुहाग हमेशा बणियो रेवे। अरे सा। ठाकुर साहब ने भगवान हमेशा राजी खुशी राखे। अरे सा। और कंवर साहब ने राजी खुशी राखे, मारे कहणो थे अटके कंवर साहब रो ब्याव मती कर दो। अरे सा। हो सके मैं कोशिश करूं हूं, जप तप हवन पाठ पूजा करूं हूं। अरे सा। अर राम जी भाई खुश वे जणा कीं ठा पड़े को नहीं। भगवान देवणी हुवे तो बुढ़ापा में लड़को हो जावे। अरे सा। इणे वास्ते मारे कहणो थे अटके कंवर साहब रो ब्याव मती कर दो। अरे सा। कियो ठीक है सा, नी करां। अरे सा। अब मैं ठाने ठाने ठकरानी सा खनू आपणा को राज व्यास जी तो कणे रुपया ले जावे। अरे सा। कणे छोटी मोटी रकम भाव ले जावे। अरे सा। अब यूं करे पण ठाकर साहब ने ठा पड़ण दे को नहीं। धीरे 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 तो राज व्यास जी तो आपणा को होळे होळे अरे सा। होळे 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 धन माल मता ले जावे और माता जी ने धर्म कर्म री बातां बतावे। बतावे। और कह सा आज जिको देवां नी, अरे सा। उणो भगवान अदरीका ने पाछो 10 गुणा फळ मिले। अरे सा। अन आपरे अगले जीवन में जिंदगी में कोई कमी नी रेवे। अरे सा। और भगवान अदरीका ने सरग में, क्योंकि धर्म री जड़ हरी है। अरे सा। पुण्य री जड़ पताळ में है। अरे सा। और धर्म री ध्वजा एक ऐड़ी चीज है। तो हरेंद्र जी, पंडित जी इणे हिसाब ठकराण सा ने ज्ञान हुणावता। अरे सा। और समझावता भाई धर्म री जड़ हरी है, पुण्य री जड़ पियाण में है। अरे सा। और मैं जप तप होम करूं जो भगवान बुढ़ापा में हामी देख ले, हटके ब्याह मत करजो। अरे सा। और वो चावे जकी चीज आपरे ले ही जावे। अरे सा। ठकराण सा बिल्कुल भगवान रो जीव भोले मन रा। अरे सा। अर ठाकर साहब ने ठा पड़ण देता को नहीं। क्योंकि पंडित जी बड़ा होशियार हा। अरे सा। और यूं करता, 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 करता तो कंवर साहब 25 बरस वेगा। अरे सा। जणा अच्छा अच्छा मंत्री है, बूढ़िया बडेरा ठाकर साहब रे भेळा बैठण ला, कियो करो काई? अरे सा। कंवर साहब 25 साल वेगा। अरे सा। अरे अब ब्याव करो। अरे सा। कंवर साहब री दोस्ती आपणे को गांव रे मायने गांव चौधरी हो। अरे सा। ठाकर साहब रे पाग बंदियो चौधरी। अरे सा। तो पाग बंदियो चौधरी हरिराम बड़ो समझदार। अरे सा। अरे चौधरी रे आपणे को लड़को। अरे सा। जको पिताजी रे जड़ो जड़ो होशियार, बोई मोटियार 20-25 बरो। अरे सा। कंवर साहब भी 20-25 साल रा अर दोनों री अच्छी प्रेम भाव दोस्ती हो गे। अब दोस्ती हुई तो अर आपणे को राजगुरु जी विचार करियो रे, दूजो तो ठीक है। अरे। पण भाईड़ा चौधरी बड़ो होशियार है। अरे सा। अर जे कंवर साहब ने की हिकाई दिया, कर दिया, काजे दिया, ठकराण सा ने मना कर दी, तो आपां चावां जकी चीज मिले को नहीं। पण लो चौधरी कितो समझदार है। अरे सा। राजगुरु विचार करियो, आपणी अकल बुद्धि रे कोई पहुंचे को। अरे सा। अब घणा जणा केवे हरेंद्र जी, जणा काम करनो पड़े। करनो पड़े। और घणा जणा कह्यो जणा कंवर साहब रो ब्याव कर दियो। ठकराण देख न बोलिया के गुरुजी, वे तो जणा बाल बच्चो बे ने हुजावतो। अरे सा। एन हमें कंवर साहब ने घणी अवस्था में क्यों करां? अरे सा। और बढ़िया ठिकाणो, बढ़िया घर घराणो देख। अरे सा। और कंवर साहब रो ब्याव करियो है। अरे सा। ब्याव करियो हरेंद्र जी रे, कंवराणी सा रो घर रे मायने शुभ आगमन हुयो। अरे सा। ता उण साल बढ़िया मन चाहतो बरसात हुई है। अरे सा। भरपूर खेतां रे मायने फसलां हुई है। अरे सा। अर ठिकाणा रे मायने तमाम गोदाम हा जको अनाज भरीज गियो। अर बागड़ रे मायने चारे रा ढिगला लागोड़ा। अरे सा। अर आपणे को बड़ी अजीब बात हुई, बात जागीर और ज्यादा फलन फूलन लगी है। लगी है। तो हगळा गांव रा, बस्ती रा और परिवार ने कियो, वाह भाई वाह, काई कंवर साहब रो ब्याव हुयो है। अरे सा। एन बढ़िया बहुत भाई अच्छी घड़ी पुल रे मायने ब्याव हुयो, भाईड़ा ठकराण सा ही बहुत ही अच्छा शुभ घड़ी में आया है। अरे सा। अर सोवन खुरा है कंवराणी सा जको भाईड़ा रे आवणो देख जो ते जमानो ही बढ़िया हुयो। अरे सा। अर कोई बात री परजा रे कमी ही को नहीं। अब उण टेम रे मायने अर दिनों दिन जागीरी तो फलन फूलन लागी है। अरे सा। पण राजगुरु जी रे लिए जरूर चिंता री बात हो गे। अब बे शास्त्रां रो हवालो देवे। अरे सा। अन रोज ठाकर साहब ने समझावता रेवे। अरे सा। के सा, दान पुण्य रे अलावा संसार में कोई बड़ी चीज है को नहीं। एक दान पुण्य हैंगो बड़ो है। अरे सा। ठाकुर साहब बड़ा होशियार हरेंद्र जी। अरे सा। अर बडेरा कियो के भाई चीकणो वे घड़ो, उने माथे पाणी री बूंद ठहरे को नहीं। ठाकुर साहब मन में होचे के गुरुजी थे घणी होशियार हो, पण मैं ही थारूं ऊपर बांध जड़ो होशियार हूँ। अरे सा। हाँ, जगह जगह माथे, ठे ठे माथे हैंग चीजां करणी पड़े। करणी पड़े। पण करां तो म्हारी मर्जी हूँ करां, कोई रे कयो थोड़ी करां। अरे सा। अब ने कंवर साहब री चौधरी री दोस्ती देखी। अरे सा। तो दोनों जणा बातां हथे ही करता, राजगुरु जी ने आंख्यां हेठे आयोड़े आवे को नहीं। पण आपणे को ठाकर साहब रे आगे गुरु जी री पाड़ो नी फुरे। अरे सा। अरे ठुकरानी सा तो आपणे को बिल्कुल ही अरे साफ धिंदरा। अरे सा। अरे केवता जिण टेम ही घर में पाठ न पूजा न धर्म न कर्म न खूब करता आपणे को। अरे सा। यूं करता करता हरेंद्र जी के नी भाई, दिन आया देवळ डिगे, धवळा छोड़े भार। भार। तुरिया पग वंका पड़े, नारी तजे सिणगार। सिणगार। चाहे हजारों आशीर्वाद देवो, अरे। हजारों आशीष देवो, घणी दिन ऊगी जावता न गुरु जी ठिकाणे रे आगे जान आशीष देता। अरे सा। अर कहता भाई ठाकुर साहब री भगवान 1000 बरी उमर करे। अरे सा। पण जप तप होम पाठ पूजा मौत रे आडी एक ही फिर सके को नहीं। जिण दिन इंसान री मौत लिख दी है हरेंद्र जी। अरे सा। उण दिन मरतू पक्की है। पक्की है। उणने कोई नी टाळ सके। मौत एक एड़ी चीज है जको आपरो वार देखे। कयो बड़ो कसाई काळ दया नी आवे, दुष्ट ने छोटो गिणे नी बाळ, चटपळ चुग ले चकरिया। अरे सा। काळ बड़ो हरेंद्र जी शिकारी वे। अरे सा। और वो इण प्रकार ऊं घात अर घटना करे जको बड़े किणी ठा पड़ण दे को नहीं। और आपरे माथे नी लेवे। अरे। कोई आपां केवां फलाणा तरीका हूँ खत्म होगो, कोई केवां फलाणा तरीका हूँ जातो रियो, कोई बीमारी हूँ जातो रियो, कोई एक्सीडेंट हूँ जातो रियो, कोई मकान माथूं पड़न जातो रियो, अरे सा। कोई कैंसर की खतरनाक भी बीमारी वेन जातो रियो। अरे सा। तो काळ एड़ो शिकारी है, भगवान कोई ना कोई बहानो बणाई दे। अरे सा। बहाने बिना मरतू नी वे जणा कोई भगवान ने काळ ने दोष देवे को नहीं। अब ठग साहब ने कांई है कि आपणा को खरबूजा री बड़ी शौक ही हरेंद्र जी। अरे सा। अरे राजधानी रे बारले पाड़े मोटो मीठे पाणी रो बांध हो। अरे सा। बांध रे किनारे किनारे आपणा को लीली धारी रा खरबूजा। अरे सा। अरे बे गाना में गावे नी, मीठा लागे रसिया। अरे सा। बे मीठा खरबूज ने तरबूज लगायोड़ा बांध रे लारले पाड़े। अरे सा। अर एक दिन ठग साहब घूमता फिरता खेत रे मांई जोड़ में जाता। अयो। मीठा मीठा पाकोड़ा खरबूजा देखिया है। देखिया। अर धापन हात-आठ खरबूज बढ़िया छोल छोलन चीमिया। अरे सा। ए नौकर चाकर छोल बगरिया, ठग साहब आपणा को कसुंबो उघाड़ो। अरे सा। अर हात-आठ एक खरबूजा जीम लियो। अब जीम दोपहर री टेम पाछा घरे पधारिया। अरे सा। अरे दासी बढ़िया थाळ परोस परो। अरे सा। अरे आपणा को कई प्रकार री मांयने मिठाइयां। अरे सा। अर बढ़िया सजायो पांच-हात सब्जियां अर बो थाळ आपणा को आयो है। अरे सा। अर थाळ जीमियो। अरे सा। जीमियो और जीमते पेट रे मांयने एकदम पेट धाम धूम होयो, क्यों आगे पांच-हात खरबूज जीमियोड़ा। अरे सा। अर बे तरह तरह रा भोजन जीमिया, जीमणो अपच हुई, पेट में गैस बणियो। अरे सा। अरे गैस बण परो न उल्टी री शिकायत होई। अब उल्टी री शिकायत हुई, उल्टियां करण लागा, बेचेत हुया। अरे सा। अन कयो रे फटाफट नाड़ी बैद ने बुलाओ। अरे सा। अन डॉक्टर साहब री नाड़ी दिखावो, भाईला मामलो यूं कीकर हुयो? अरे सा। बैद राज आर नाड़ी देखी है। अरे सा। अर आंख्यां री पलकां उघाड़णे वास्ते खपे है, तो आंख्यां री पुतलियां भी उल्टी फिर गी। अन के ठुकराणी सा, अन राजगुरु जी रा चरण पकड़िया। अरे सा। अरे कयो पंडित जी भाईला, हमें थारो ही आसरो है। अरे सा। अर थां कीं न कीं करो कोई जप तप होम पाठ पूजा। अरे सा। जको म्हाने ठाकुर साहब तैयार हो जावे। अरे सा। तो हरेंद्र जी काळ बड़ो शिकारी है। अरे सा। अर वो जप तप थोड़ी रुके। अरे सा। उण टेम रे मांयने आपणा को अर एकदम अचानक राजगुरु जी बोलिया। अरे सा। के भाई खूंटी ने बडेरा कयो बूंटी लागे को नहीं। क्यों के मैं डरतो थाने कयो कोनी। अर रात में हुतो घरे, हुता हुता ने मने हपनो आयो। अरे सा। अर हपने रे मांयने मैं देवलोक गयो। अरे सा। बठे बड़ा बड़ा देवता बैठा बातां करता। अरे सा। अन मैं पूछ्यो सा, कांई बातां करो? अरे सा। कयो बातां कांई करां गुरु जी, थारे गांव वाला जको ठाकुर साहब है। अरे। अनार सिंह जी। अर काले वांरी मरतू वेला। अरे सा। और बे मरतू लोक री राजधानी छोड़ अठे देवलोक में आवेला। अरे सा। और जित्ती मरतू लोक में बांरे कने राजधानी है नी, उणूं चार गुणा प्रजा। अरे सा। चार गुणा राज, चार गुणा धन माल दौलत बाने अठे मिलेला। अरे सा। क्योंकि वांरे ठुकराणी सा है जको बड़ा दयाधारी है। अरे सा। बड़ा धर्मी, बड़ो भगवान रो जीव है। अरे सा। अन बे आपरे जीवन रे मांयने खूब दान, पुण्य, धर्म, जप, तप, हवन, पाठ, पूजा करी। अरे सा। उण पाठ पूजा करणा हूँ ठाकुर साहब री राजधानी है नी, अरे सा। जके ऊं चार गुणा जागीरी अठे भगवान तरीका ने बणाई ली। अरे सा। इणे वास्ते भाई हमें अठे री राजधानी तो हमाली जको घणी हमाली। अरे सा। हमें ठाकुर साहब ने देवलोक जाणो पड़ी। अरे। और बठे देवलोक रे मांयने भगवान री तरफ हूँ चार गुणा जागीरी मिली है, बा जागीरी हमालणी पड़ी। अरे सा। तो उण टेम रे मांयने आपणा को पंडित जी ने हाथ जोड़न कयो। अरे सा। के भाई आ ई कोई बात है? अरे। पंडित जी कियो, बात कांई, थाने गांव रा म्हारे माथे बहम है कांई? अरे। मैं कोई झूठ थोड़ी बोलूं। अरे सा। तो आपरे पति रे सौभाग्य री एड़ी बात हुणी। अरे सा। तो एकदम के तो ठुकरानी साहब बैठा चिंता करता ठाकर साहब रे कने। अरे सा। अर के चार गुणा राजधानी री देवलोक में बात हुणी। अरे सा। अरे हुणता ई काळजा में ठंडक पड़ गी है। मन में होच्यो, वाह भगवान, वाह भगवान। तो ई आज तक मैं धर्म पुण्य करियो जिको म्हारो बिरथा तो नी गियो। अरे सा। हमें पलका उघाड़ने री कोशिश करे, ठकराण सा देखन बोलिया, पंडित जी, एक बार मुंडे बुलाई दो। अरे सा। एक बार अंत समय सुख दुख री बात कराई दो। अरे सा। तो पछे कांई चाहिए? अरे सा। अब घणो कयो, उण टेम रे मायने पंडित जी हामी धाकियो। अरे सा। हामी धाकियो न के आपणे को ठाकर साहब पूगा देखो, चार पांच बार आंगलियां हलाई। अरे सा। आंगलियां हलाई जणा पंडित जी तो बड़ा चतुर हा। अरे सा। अर हमजगा। अरे सा। अर उण टेम रे मायने कने बैठा जको पूछ्यो, पंडित जी कांई इशारो करे? अरे सा। अब ठाकर साहब तो बोलीजे नी। अरे सा। एकदम सांसा टूटणी टेम आयगी। अरे सा। पंडित जी कयो, हाथूं इशारो करे कि धर्म पुण्य में कमी मती राखजो। अरे सा। अरे जीवन में अगला काम करिया जण भगवान उठे चार गुणा जागीरी मिली है। अरे सा। जको ठाकर साहब आईज भोळावण देवे है। अरे सा। अर आईज केवे है के दान पुण्य में कमी मत राखजो। अरे सा। अब जमणी टेम है। अरे सा। जितो करणो वे जितो धर्म पुण्य कर लीजो। हमेशा धर्म पुण्य करणो हरू करियो। अरे सा। खूब धर्म पुण्य करण लागा। राजगुरु जी बोलिया, सा सबाळा बैठा हो गाम रा। अरे सा। अर आपणे हगळा रा आपरे ठाकर साहब प्रेमी हाँ। अरे। थे थारे तरफ जो जो धर्म पुण्य देणो वे जको पूर्ण पेटियो दे दो। अरे सा। तो पाड़े बैठा हा जकी परजा आपरी हरदा हरू धर्म पुण्य करण लागा है। अरे सा। अरे के कंवर साहब आपणा को चौधरी रे हामी झांकियो। झांकियो। चौधरी हामी झांकियो, चौधरी कंवर साहब ने इशारो करियो। अरे सा। के आपणा को हमें आ बोलणी जगह है को? नहीं। क्यों ठाकर साहब रो अंत समय आयो न आपां कोई बात करां नी। अरे सा। तो लोग कांई होची, देखो अंत समय रे मायने एड़ी बातां करे, आपणे कोई बात नी करणी। अरे सा। ए जो कुछ धर्म पुण्य करे, जको छोड़ देता। अरे सा। ए पंडित जी कयो भाई मरतू लोक रे मायने देवो नी। अरे। कई गुणा फल आगे मिली। अरे सा। अर देवलोक री अखंड जागीर है। अरे सा। हर कोई ने मिले को। ए तो भाई अन्नदाता खूब जीवन में अच्छा उपकार करिया है। अरे सा। जणा आने बठे आ जागीरी मिली है। अरे सा। आ कही के ठाकर साहब भले एक आंगली हिलाई। अरे सा। चेष्टा करी हिलावणी, पण हाथ माथे नीचो जातो रियो। अरे सा। अर के अगला पूछ्यो, पंडित जी कांई इशारो करे? अरे। के सा, इशारो ई करे कि एक दिन हगळा ने इण मिट्टी में मिलणो है। अरे सा। अरे भाई धर्म पुण्य करियोड़ो ई हाथे हाली और कीं हाले को। के पंडित जी आपरे लेहरी बात बतावे, दूजी बात थोड़ी बतावे हरेंद्र जी। अरे सा। अब हरेंद्र जी आ बात कहते ही ठकराण साहब पूगा जको पांच तो गायां। अरे सा। क्यों हुणियोड़ो बूढ़ा बडेरा कनूं भाई बैतरणी नदी पार करने गाय चाहिए। अरे सा। 50 बीघा जमीन। अरे सा। डोली आपणा को मायने दो कुआ मीठे पाणी रा खुदियोड़ा। अरे सा। अरे जितो ठाकर साहब रे शरीर माथे गेणो हो। अरे सा। हाथां में होना रा कड़ा, पगां में होना रा कड़ा। अरे सा। अरे आपणा को हांकड़िया मुरकिया। अरे सा। गळे रे मायने होने रो डोरो। अरे सा। ए हगळी चीजां उतार परी राज पंडित जी ने भेंट कर दिए। तो कंवर साहब ने चौधरी साहब दोनों ही जणा देखता रिया। अरे सा। ए पण मन में सोचन रेगा। अरे सा। क्यों लोक रीत वे जकी तो निभावणी पड़े। अरे सा। अर मन में होच्यो भाईड़ा, हमें बोलां जणा मामलो अच्छो लागे को। नहीं। जो कुछ करे ज्यूं सो करता। अरे सा। तो आपरे पिताजी री मुक्ति रे मायने होच्यो भाई रोड़ो कुण अटकावे? अरे सा। अन वे बोला बोला ज्यूं माताजी धर्म पुण्य कहता रिया। अरे सा। ज्यूं आपरा सुणता रिया। अरे सा। तो ठुकराण सा रे मुंडो दान रा बोल सुण परा। अरे सा। अर पंडित जी आपणा को बुक्का फाड़ परा। अरे सा। अन विलाप करण लागा, पंडित जी ने ठा के हमें अठे खुश हुआ। अरे सा। तो लोग जाणी कि तो धन माल दियो जकणो तो राजी वेगा भाई, ठाकर साहब गया जकणी चिंता थोड़ी है। अरे सा। अब एकदम कूकण लागा रे का गढ़ रे मायने कूका रोळो होय गयो। हमेशा घर परिवार नी कूके उणूं बत्ता राजगुरु जी। अरे सा। हमें छाती माथा कूट कूट। अरे सा। अन कूकण लागा अर मातम आपणे को मनावण लागा है। अरे सा। अर बीच बीच रे मायने अर दान पुन री जस गावता जावता हा। अरे सा। अर आपणे को चौधरी खने ऊभा, बाने कीं न कीं दान बोलणो पड़ियो। बाकी लोग ही आप आपरी हरदा अनुसार दान बोलियो है। अरे सा। और यूं करता करता ठाट पाट हूँ आपणे को दान पुन दियो है। अरे सा। उण टाइम में ढिकलन सा देखन बोलिया, सा दाता रे वास्ते बढ़िया बैकुंठी होणी चाहिए। अरे सा। तो बढ़िया ठाट पाट हूँ बैकुंठी घड़ाई है। अरे सा। और रेजा बिछाया हरेंद्र जी, बढ़िया निचरावळ करी है। अरे सा। अगर चंदन नारेळ घिरत मंगाई परो। अरे सा। अन आपणे को संस्कार री तैयारी करी, जिते ही जाचक लोग आया। अरे सा। बाने हगळा ने आपणे को जेड़ो व्यक्ति हो, उण हिसाब हूँ ठुकरण सा खूब दान पुण्य करियो। अरे सा। और कियो भाई, आज जो जीवन में कमाई बा हगळी माया छोड़न जावे है। अरे सा। तो इण जीव रे वास्ते कुछ होणो चाहिए, अच्छा कर्म करिया जणा तो अठे हूँ चार गुणा जागीरी सरग में मिली है। अरे सा। अबे बढ़िया बैकुंठी चंदन लकड़ी री आपणे को घी नारेळ। अरे सा। अब दाग संस्कार बड़े ठाट पाट हूँ होण लागो है। अरे सा। ठाट पाट हूँ दाग संस्कार कर जलती चिता छोड़ सारी प्रजा रवाने हुई। अरे सा। अर पंडित जी मन में सोचण लागा। अरे सा। के ज्यूं अंगारा धीरे धीरे आग बुझी नी। अरे सा। ज्यों ज्यों पूरी नगरी रा रे, घरां रे, सबां रे आत्मा में जको आ लागी लाई। अरे सा। भाई आज इतना अच्छा आदमी आ गांव जागीरदार आ गया है। अरे सा। तो आ धीरे धीरे आग है जको ज्यूं अग्नि शांत हुई, ज्यूं शरीर री अग्नि शांत हो जाई। अरे सा। क्यों हरेंद्र जी, समय हूँ बड़ो कोई वेद नहीं हुया करे। अरे सा। समय एड़ी चीज वे, जावे बा टेम अलग वे। अरे। शमशान में दाग देवा बा टेम अलग वे, घरे आया रे बाद में टेम अलग वे। अरे सा। जावे बो दिन अलग वे, दूजोड़ो दिन अलग वे। अरे सा। क्योंकि समय ही एक सबसे बड़ी चीज है। अरे सा। अब धीरे धीरे हगळा लोग सांत्वना दी है। अरे सा। और राजगुरु जी कियो भाई हमें महीने रो घड़ो नी भाई। अरे सा। जिते भाई मने तो हमें अठी ज रहणो पड़ी। और गया धके को नहीं। अब आपणे को गढ़ रे आंगण ने मायने बिचे ज कर ली है। अरे सा। और बिचे ज कर परान बैठ गया। अब दूसरे दिन पूगा जको ओरूं जाजम बिछाई परा बैठा है। अरे सा। तो आपणे को अर कंवर साहब और चौधरी। अरे सा। दोनों जणा मन में विचार करियो। अरे सा। के बड़ा राजगुरु जी री नजर बाज री शिकार माथे जावे, ज्यूं धन माया माथे जावे। अरे सा। पण हमें ध्यान राखणो है। अरे सा। है कि हमें ध्यान राखणो है, क्योंकि माता जी तो है केवे नी। अरे सा। ज्यूं ज करे है। अरे सा। अर माता जी जको बड़ा दयावान। अरे सा। अन राजगुरु जी कियो माता जी, हमें म्हाने तो थारो ही आसरो है। अरे सा। भगवान थाने लंबी उम्र देवे। अरे सा। अर भाई खुले दिल रे जजमान होणा चाहिए, छोटे दिल रा जजमान कांई काम रा। अरे सा। ठीक है नी? अब यूं विचार करे राजगुरु जी, होचे भाईला, अर अबे आवण वाली पीढ़ी कंवर साहब गादी माथे बैठी। अरे सा। ए कांई ठा जीव रा खुला है कि कंजूस है। अरे सा। की करे, मुंह मांगी वस्तु देई कि नी देई। अरे सा। इण प्रकार मना रे मायने आपणे को भवारथ बांधे हरेंद्र जी। अरे सा। और धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे समय पूरी हो गयो। और धीरे धीरे दुख भी कम पड़ियो, धीरे धीरे दिन आपणे को पूरा हुया। अरे सा। अब हरेंद्र जी एक दिन एकानी बैठ परा। अरे सा। और कंवर साहब चौधरी दोनों ही बात करी। अरे सा। कह्यो हमें आपां ने दोनां ने मिलन ही जो सब राजकाज रो काम काज है जो हमालणो है। अरे सा। और ध्यान राखणो है नी, हाँ राजगुरु जी माता जी केवे ज्यूं करे। अरे सा। ठीक है नी? अर हवळ नी रिया नी तो आधी होली पूंजी है जको डकार जावेला न भळे ठा ई पड़ण देला को। नहीं। के ध्यान राखां। अरे सा। अब उण टेम रे मायने आपणे को कंवर साहब देखन बोलिया, जितो शरीर माथे होनो गहणो हो। अरे सा। जको दूजो चौधरी चाहिजे थने। अरे सा। अर हगळो माल माथा लेगो, पण लारे रीझ जको तो राखां। अरे सा। कह्यो चिंता ही मत करो कंवर साहब, अब आपां मिल परान राजपाट चलावां। अरे सा। कंवर साहब देखर बोलिया, भाई चौधरी, हमें एक थारो ही आसरो है। अरे सा। जणा चौधरी मुस्कुराई परो। अरे सा। अर कियो कंवर साहब नेचो राखो, बडेरा कियो धीरज रो फळ हमेशा मीठो हुया करे। अरे सा। अर भाई जो भी खत्म हो जावे जंगल में पशु तो उण मायने हगळा जीव जिनावर जंगल में वे। अरे सा। अर बांरा हगळा रो सीर हुया करे। अरे सा। इण तरीके भाई संसार मायने जो भी चीज है तो उण माथे हगळा रो थोड़ो थोड़ो हक हुया करे। अरे सा। घर में अपणे धन वे, माल वे, धान चून वे, बिण माथे हगळा जीवां रो थोड़ो थोड़ो हक हगळा रो हुया करे। अरे सा। अर इण वास्ते आपां ने हमें ध्यान राखणो है। अरे सा। अर आप बड़ो ध्यान राखजो। अरे सा। एक ही ध्यान राखजो, माताजी ने कोई बात टोका टाकी नी करणी। अरे सा। क्योंकि माताजी बहुत ही साफ दिल रा, भोळे मन रा है। अरे सा। ए ज्यूं करे नी ज्यूं चोख करता। अरे सा। आपणे आने ओळबो नी देणो। अरे सा। अब पंडित जी राजी हुया। अरे। कियो माताजी ने ओळबो नी दे, माताजी कनूं हर चीज लेणी होरीज है। अरे सा। अब हरेंद्र जी पंडित जी री पांचूं आंगळियां ही घी रे मायने। अरे सा। अर आपणे को बड़ा होशियार हा। अरे सा। अर पंडित जी होच्यो अनपढ़ चौधरी, अर ओ म्हारो कांई मुकाबलो कर सके। अरे सा। म्हारी तो अकल बुद्धि बहुत मोटी है। अरे सा। अर आपणे को इण प्रकार करता करता धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे धनमाया पंडित जी तो होळे होळे। अरे सा। ज्यूं के बगरिया ओ पुण्य करो, ओ पुण्य करो, ओ पुण्य करो। अरे सा। अर यूं धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे पुण्य खासो तको कढा लियो। खासो तको कढायो। कंवर साहब कियो, चौधरी हमें कीं न कीं उपाय करो। अरे सा। उपाय करिया बिना ठाकर साहब रे जिंदगी री हंचियोड़ी पूंजी है नी, जको है होळे होळे कढाई दे। अरे सा। यूं के हाँ। अब उपाय करणो विचार करियो, महीना लो घड़ो निवड़ियो। अरे सा। अर दूजोड़ो दिन ही दोनों जणा होच्यो के कीं न कीं राजगुरु जी ने सबक सिखावां। अरे सा। राजगुरु जी बड़ा होशियार। अरे सा। अब बड़ा होशियार, अणने दे सबक सिखावणो विचार करियो है। अरे सा। अणने पंडित जी पूगा जको आपरी लड़की ने रावळे भेजी। अरे सा। आ लड़की आई, अर हगळा बैठा जको पूछे, बेटा कीकर आई, पंडित जी कठे है? अरे सा। कियो सा पंडित जी तो देवलोक हो गया। है के पंडित जी स्वर्गवास वेगा। अरे सा। और बा कंवारी किन्या कूकती कूकती आई विलाप करती। अरे सा। और कयो सा, अर अंदाता कांई बताऊं कंवर साहब, पिताजी री तो मौत हो गया। अर कणा के आज तड़के शरीर छोड़ियो है। अरे सा। अन भाईला भगवान जाणे कांई तो हुयो और कांई नी, इण बात री ठा को नहीं। तो सभा रे मायने अच्छा अच्छा आदमी बैठा। अरे सा। अर पंडित जी रे खत्म होणे री बात हुणी है। अरे सा। अर कियो हालो भाई। अरे सा। अब चौधरी कंवर साहब सभा में बैठा जिको अच्छा अच्छा आदमी। अरे सा। अब जाई पंडित जी रे घरे देखा तो बूढ़ी पंडितण छाती माथा कूटे। अरे सा। अधमरी हुई आगे देखे तो। अरे सा। अर जगह इन्होंने बजीड़ खाई खाई ने माथो फोड़ लियो। अरे सा। शरीर मूं जगह जगह खून आवण लागो। अरे सा। अर कुटुंब कबीला भेळो होयोड़ो। अरे सा। रो रो न आसमान सिर माथे उठाई लियो। अरे सा। अरे बेटा आपणे को दाड़ा मार मारन कूके। अरे सा। पोता बांरे ही आगे। अरे सा। अर बहुवां बांरे ही आगे। अरे सा। इण तरीके हाई त्राई मचियोड़ी। अरे सा। अर पड़ोसी बैठा बारे जको अर्थी री तैयारी करे। अरे सा। ए अगली जान बोली, अरे भाई काम तो बड़ो खतरनाक हुयो। अरे सा। ए ठकराण सा ने समाचार लागा पंडित जी रा। अरे सा। ठकराण सा विचार करियो, ए ले। अरे सा। ठाकर साहब रो तो महीना रो घड़ो भरीजियो। अरे सा। अर पंडित जी जाता रिया। अरे सा। बोल मती वो पंडित जी रे ठाकर साहब रे बहुत अच्छो प्रेम हो। अरे सा। अर एक दूसरो अलग रहणो बीरे बर्दाश्त हुई को नहीं। हमेशा पूगा जको सब गांव बस्ती रा अर्थी ले परी। अरे सा। और आपणे को उठाई परा रवाने हुया। अरे सा। रवाने हुया बेटा बेटा तो कंवर साहब न चौधरी विचार करियो। अरे सा। किते या तो भाई गांव रा पंडित जी हा। अरे सा। और के भाई अर्थी रे कंधो देणो इनो बहुत ही धर्म हुया करे। अरे सा। ए दोनों जणा जाई परा र अगले पाड़े एक जकी ने तो कंवर साहब, एक जकी ने चौधरी। अरे सा। ए दोनों जणा आपणे को खांधो दियो है। अरे सा। अरे खांधो देर लेन भीर हुया र शमशान रे आदट पूगा। अरे सा। आदट पूगा र के बी अर्थी रे माथे एकदम खनखनाट री आवाज हुणीजी। अरे सा। अरे कान देवण आळा कान देर हुणियो। अरे सा। तो कुछ दूर रे बाद रे मायने पंडित जी री आवाज सुणाई दीवी। अरे सा। के रे भला आदमियां, थोड़ा रुको तो खरी। अरे सा। हाँ? के रुको, के खान जी क्यों रे बोले, अरथी मूं आवाज आवे। अरे सा। के हरेंद्र जी अरथी ने मेली नीची। अरे सा। अरे खांदिया चोक परा अरथी जमीन माथे रखी है। अरे सा। होचो बोले, आ केड़ी भगवान री लीला। अरे सा। के पंडित जी पूछे, रे भाई, अर मने लेन कठे जाओ? अरे सा। खांदिया बोलिया, सा पछे मरिया पछे तो शमशान घाट ले जावे और पछे। अरे सा। बडेरां नी बठी लेगा, थानी बठी लेगा। अरे सा। पंडित जी बोलिया, क्यों भाई, शमशान क्यों ले जाओ? अरे सा। जीवता ने जलावणो विचार है काई? अरे सा। गांव रा बोलिया, सा जीवता ने नी जलावां, पण आप तो देवलोक हूगा। अरे सा। पंडित जी कियो, सही बात है, देवलोक तो हूगो, मरिया बिना सरग जाइजे को नहीं। पण भाई, थाने गांव रा ठा कोनी, मारे ठाकर साहब रे बहुत प्रेम हो। अरे सा। अरे मैं तो अन्नदाता हूं मिलने रे वास्ते सरग गयो हो। अरे सा। हाँ? क्या करी, मिलने रे वास्ते। अरे सा। क्योंकि मारे बहुत ठाकर साहब प्रेम हो। अरे सा। और प्रेम हो जणे मैं कियो भाईला देखां गिया ने बाद रे मायने भगवान उठे जागीरी मिली कि नी मिली। अरे सा। केड़ी सुविधा है, केड़ी सुविधा नी है। अरे सा। अर पंडित जी कियो भाईला, वो तो घड़ी डेढ़ घड़ी जे देर कर देतो। अरे सा। तो थे तो हाचाणी ले जान बॉडी जलाई देता। अरे सा। हैं? तो पछे मैं अठे थाने कीकर समाचार बतावतो ने कीकर थानूं बातां करतो। अरे सा। अर सरग री बातां कीकर खोलतो। अरे सा। गांव रा बस्ती रा आगला बोलिया, पंडित जी म्हाने काई ठा। अरे सा। आदमी खत्म वे हा निकले जण अगला घर कूकिया जण मैं तो आ ई होचां भाई खत्म होगा। अरे सा। अर जीवता तो कोई बैंकुंठ जाइजे को नहीं। अब म्हाने आ काई ठा के हाचाणी खत्म होगा कि ठाकर साहब मिलने वास्ते गया। अरे सा। कियो भाई, गयो तो मिलने वास्ते हो। अरे सा। ए ठाकर साहब मने घणो ही रोकियो। अरे सा। पण मैं कियो सा रुकूं कोनी, एकर तो मने झटपट जाणो पड़ी। अरे सा। उण टेम रे मायने अर पंडित जी रा बेटा पूगा जको झटपट बे मूंज री गांठां खोली है। अरे सा। पंडित जी आलस मोड़ परा न खड़ा हुया। अरे सा। तो घराणा रे इतनी खुशी हरष रो कोई कोड रो कोई पार रियो को। अरे। उण टेम में कंवर साहब चौधरी रो मुंह देखण लागा है। अरे सा। अर चौधरी देखे कंवर साहब हामी, कंवर साहब देखे चौधरी हामी। अरे सा। कियो भाईला, एड़ो तमाशो तो आज पहली जलम्या पछे कदी हुणियो को नहीं। बहुत बड़े असमंजस रे मायने पड़गा। अरे सा। एन कियो भला भाई, मिलने री बात कदी झूठी वे सके काई? अरे सा। तो हवारे हाथे बा बात ही जको हरेंद्र जी पूरे गांव रे मांय फैली। अरे सा। के सा पंडित जी देवलोक गया है, पंडित जी देवलोक गया। अरे सा। एन अंदर तो मिलने रे वास्ते गया न मिलन पाछा ही आयगा। अरे सा। अबे पाछा आणे री बात गढ़ रे मायने पूगी है। अरे सा। तो लोगां रो जमघट लागो। अरे सा। अरे माता जी बड़ा आनंद रे मायने आई परा। अरे सा। और कह्यो के भाई, अरे जाओ फटाफट बुलान लाओ। अरे सा। पंडित जी ने। अरे सा। अब बुला लेन आया तो माता जी हाथ जोड़ने अरदास करी। अरे सा। के पंडित जी हुणावो ठाकर साहब रा हालचाल। अरे सा। तो पंडित जी खड़ा हुए परा। अरे सा। एन हमें सरग लोक रो आंख्यां देख्या हाल हुणावण लागा। अरे सा। देखन बोलिया, साहब आप लोगां ने मैं काई कहूं? अरे सा। एन इतना बरस तो देवलोक रो नाम ही हुणियो हो। अरे सा। अर अन्नदाता म्हाने छोड़ अर चला गया जणा भाई मैं बहुत व्याकुल वेगो। अरे सा। व्याकुल हुयो जणा आखिर मिलणी रे बहाने अर ठाट बाट देखणे रे वास्ते म्हारे मन ने शांति मिली को नहीं। जणा अन्नदाता री जोड़ रा अर मैं गयो सरग में, मैं देखो तो खरी। अरे सा। एड़ी मन में हुई जणा म्हारी सुबह मरतू वेगी। अरे सा। अर मैं भगवान उठे गयो। अरे सा। आगे कई कई जगह रा जागीरदार बठे बैठा सरग लोक में। अरे सा। पण आपणे अन्नदाता ठाकर साहब रे जोड़ रो बठे एक ही जागीरदार हो को नहीं। क्योंकि आपणे अठे जागीरी जगड़ू चार गुणा बाने जागीरी मिली। अरे सा। तो पछे क्यों पूछो, सरग रा ठाट पाणी अलग है। अरे सा। पाणी रा तो बठे गढ़ है। अरे सा। फूलां रा बस्तर, केसर रा थाळ। अरे सा। अरे मंजरी री कटोरियां। अरे सा। हवा री गादियां लाग्योड़ी। अरे सा। अरे बादलां री छतर छाया। अरे सा। अरे बठे बिजलियां रा निशाना, नगारा गुरता। अरे सा। कूंकू रा घोड़ा। अरे सा। अमर फल रो भोजन। अरे सा। अरे पीणे रे वास्ते अमृत। अरे सा। ठाकुर साहब रे बठे स्वर्ग लोक में। अरे सा। पण भाईला करूं कांई, मैं पूछ्यो कीकर ठाट बाट तो घणी है। अरे सा। ठाकुर साहब कियो, पंडित जी ठाट बाट तो घणी है, पण म्हारो अठे मन लागे को नहीं। तो के मने तो रात र दिन है जको थां लोगां री, अरे। गांव री, ठकराणी सा री, कंवर साहब री, चौधरियां री, अर अगला री इत्ती याद सतावे जको भाईला सरग में चार गुणो राज मिलगो, पण भाई पंडित जी मन लागे को नहीं। हैं के भाई म्हारो मन नी लागे। अरे सा। अर थे बताओ गाम रा बठे मने कोई चितारे के नी चितारे? अरे सा। अर ठकराणी सा र कामदार जी न अर अगला भाई सभा बैठे जणा मने याद करे के नी करे? अरे सा। तो सा कांई बताऊं, देवी देवता बारी बारी म्हाने समझावे। अरे सा। के ठाकुर साहब, देवलोक रा आनंद रे मुकाबले कोई धरती रो आनंद नी है। अरे सा। पण अन्नदाता तो इत्ती ठिकाणा री याद आवे। अरे सा। हमेशा उदास हीज रेवे। अरे सा। अर संतोष और सुख री बात तो बाने कह दियो नी दाई आवे को नहीं। जका थे अठे दान पुण्य करिया नी। अरे सा। जका हगळा दान पुण्य जिता फळ नी। अरे सा। जितो धर्म करियो। अरे सा। अर जिती गायां ले होनो चांदी जिता दिया नी जकों 10-10 गुणा बठे दिया। हुगो। अरे सा। अठे एक गुणो करियो जिकों बठे 10 गुणा वेगो। अरे सा। तो बाकी तो एक ठाट बाट है। अरे सा। पण तोई ठाकुर साहब तो केवे भाईला पंडित जी, म्हारो तो मन ही लागे को नहीं। क्यों बे अठे धरती लोक रा ठाट बाट में रियोड़ा है। अरे सा। जको बी सरग लोक रा ठाट बाट में बी माहौल में ढलता दिन लागी। अरे सा। धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे बठे सरग लोक रे सुख रे हवा पड़ी नी। अरे सा। जणा धरती माथे हवा पड़ी है, ज्यूं ज्यूं बठे हवा पड़ जाई। अरे सा। पछे बाने अठे री कोई प्रकार री याद आवे को नहीं। ए बात पंडित जी कही है। अरे सा। तो ठुकराणी सा रे काळजे रे तीर पार वेगो। अरे सा। और बड़ी मुश्किल हूँ अटकता अटकता बोलिया। अरे सा। के पंडित जी, बड़े अंदर ते ठाकुर साहब कोई चीज मंगाई तो कोनी? अरे सा। जे मंगाई वे तो हंको मत करजो। अरे सा। क्योंकि म्हारे दाता हूँ बढ़कर संसार में कोई चीज है को नहीं। जो भी ठिकाणे में चीज है नी, सब बांरी कृपा मेहरबानी है। अरे सा। उंडे पंडित जी कियो, सा भाई बात काई बताओ। अरे सा। जे केवूं थां लोगां रे जचे कोनी। अरे सा। क्यों नी जचे? ठाकुर साहब मंगायो बहुत कुछ है। अरे सा। ए चीजां अठे नी है, चीजां बठे स्वर्ग में मिले को नहीं। ठीक है नी? अर जे मैं मिलने नी जातो तो मने पतो नी चालतो। अरे सा। के हुजूर रे कई कई चीज जोईजे। अरे सा। क्यों देवलोक रा आचार विचार बां चीजां रे जीते आदी नी वे नी। अरे सा। जीते बड़ो झंझट है। अरे। अर बड़ी एकदम बड़ी तकलीफ है। अरे सा। तो ही आपने को अर चौधरी ताकीदी कन पूछ्यो तो आदी होणे माने कितनी टेम लागी सरकार ने। अरे सा। अर तकलीफ काई है बा फरमाओ तो खरी। अरे सा। थे कहो तो मैं बळदां री जोड़ी लेर जाऊं। अरे सा। बठे अन्नदाता रे खने खेती पाती करने वास्ते। अरे सा। पंडित जी सिरत उणने कह्यो, सा बठे हळ री खेती वे को नहीं। अर नी बठे धान बाजरो कोई पैदा वे। अरे सा। ना बठे कोई चारो वे। अरे सा। बठे तो कुदरत री रहन सहन अलग है। अरे सा। अर मैं तो भाई देखे नी जणे ज विश्वास वे, कह्यो की बात बैठे को नहीं। जणा माता जी अधीरता हूँ कह्यो। अरे सा। के पंडित जी म्हाने पूरो पूरो विश्वास है। अरे सा। है के म्हाने थारे माथे पूरो विश्वास है। अरे सा। अन भाई म्हारो तो काळजो ए बातां हुणी जको छलनी वेगो। अरे सा। अरे एक री जगह 21 चीजां हाजिर कर दां, थे बोलो कई चीजां मंगाई। अरे सा। कह्यो सा आपरो चमड़पोसो का बिना बाने 1 मिनट नी आवड़े ठाकुर साहब ने। अरे सा। अरे बिना पिया तो बारू पल्ली रहीजे को नहीं। होचो गिया ने आज महीनो हुयो। अरे सा। अब महीना रो घड़ो भरियो हाँ। अरे सा। अब एक महीनो जका धणी एक पल होका बिना नी रहता ठाकुर साहब। अरे सा। तो बे एक महीनो कीकर रिया है? अरे सा। एकदम पंडित जी री आंखियां रे मायने टप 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 पाणी आवण लागो। अरे सा। और कह्यो सा बांरी हालत मैं आंखियां देखन आयो हूँ। अरे सा। घणी फूलां रा बस्तर है, केसर रा थाळ है। अरे सा। मंजरी री कटोरियां बड़ी देखन ठाट है। अरे सा। पण कियो आ चीजां हूँ जिते शरीर अभाव नी पड़ी, जिते म्हारी बे चीजां हाजिर करो। अरे सा। तो ठकराणी सा, पति रे अभाव रे मायने इत्ती बातां सुणणा रे बाद रे मायने विगजी। अरे सा। और खुद आपरे हाथों बे हगळी चीजां ही लान पंडित जी ने हमळा दिया। अब चांदी वाळो चमड़पो सोको, चांदी रो थाळ, अरे। चांदी री कटोरियां, चांदी रो ही ठेरियो, अरे सा। चांदी रो ही बो गट्टो तमाकू घालण आळो, चांदी री चिलमां। अरे सा। अरे माजी, पूरी चीजां तसल्ली ऊं। अरे सा। और कियो, लो 5-10 तोळा कसुंबो ही देऊं जको ओ ही बठे भाई घालणे वास्ते तो जोईजी। अरे सा। अर पूगे जको कियो, भळे गोठ गुगरी रे वास्ते भळे कई चीजां दे दिया। तो उण टेम रे मायने हगळी चीजां दीवी। अरे सा। तो देखर बोलिया, साहब, चढ़णे वास्ते घोड़ो पजे। अरे सा। दादा पैदल कीकर पे? अरे सा। तो बढ़िया ठाकर साहब रे जको चढ़णे रो घोड़ो हो। अरे सा। भाई पंडित जी ने दे दियो। तो चौधरी हाथ जोड़ कियो, अन्नदाता। अरे सा। अर बठे घोड़ा भी जोईजे। कियो भाई, बठे सवारी बिना 1 मिनट ही नी रहता ठाकर साहब तो। अरे सा। तो सोने री छड़ी ही जको ई दे दी, रातब दाणो ही दे दियो। अरे सा। अर काठी बिण माथे हंजूत करण आळा हगळी री हगळी हमळा दिए। तो चौधरी बात सुण अन कंवर साहब रे मन में खटको हुयो। अरे सा। के भाई, हमें तो इण ठिकाणा रे मायने आपणो कोई तरफदार ही रियो को नहीं। यो कंवर साहब ने चौधरी रो विश्वास हो। अरे सा। अर चौधरी बे पंडित जी री कयोड़ी की बातां मान ली। अरे सा। जणा कंवर साहब होचियो, हमें तो अठे आपणो कोई आदमी है को नहीं। माजी तो बिल्कुल भोळा भाळा है। अरे सा। हगळी माया लुटाई दी। अरे सा। अन कांई मालूम भाई, भळे आगे कित्ती चीजां दे। अरे सा। अरे मना करां तो भाई ठाकुर साहब देवलोक में बैठा बैठा ही आपणो अठे गळो घोट सके। अरे सा। चौधरी तो डरतो आपणे को कीं कही को नहीं। अरे पंडित जी री हां रे मायने हां मिलावता ही गया है। अरे सा। अरे ठिकाणा रा आपणे को अरे लोग हा जको ई बे आपरी बीमीज भलाई हमजी, कोई आडी दी को नहीं। अब ज्यूं ज्यूं पंडित जी बतावता गया, ज्यूं ज्यूं माताजी आपणे को बे सब सुख सुविधा री चीजां। अरे सा। दूध दही रे वास्ते बढ़िया भैंस। अरे सा। सारा कपड़ा। अरे सा। तोशक, रजाई, पथरना, पिलंग, तकिया। अरे सा। और आपणे को सर्दियां रे मायने पहरणे वास्ते बढ़िया पोशाकां अलग। अरे सा। गर्मी में पहरणे अलग। अरे सा। चौमासा में पहरणे री अलग अलग पोशाकां ही जको ई दे दियो। अब हगळी चीजां दूसरी आपणे को ले परा'र पंडित जी बड़ा मन में खुश हुया है। अरे सा। और पंडित जी कियो, भाई हमें मने अठे कई काम करणा पड़ी? अरे सा। शमशान रे चारूं मेर काचा दूध री धार देऊं। अरे सा। शमशान में बैठ परो गुरुवल प्राण बाचूं। अरे सा। अरे भाई भसम है जको लजार शिप्रा जी। अरे सा। हरिद्वार अर कई कई जगह रे माथे घर में ला'र बाण गंगा रो जळ छिड़कूं। अरे सा। क्योंकि म्हारे सिवाय अन्नदाता ने किण माथे भरोसो हो को नहीं। हगळा सब खट करम है नी। अरे सा। जकां नी मने पूरी पूरी हिदायत दीवी के पंडित जी सब काम थाने करणा है। अरे सा। दक्षिणा आपरे चाहिए जित्ती ले लेजो। अरे सा। अर भाई लालची आदमी वे जके ने ए चीजां हकरी लागे। लागे। मने तो दक्षिणा दूजी है जको हकरी लागे को नहीं। अबे इतो कह परो'र वो पंडित भळे जोर जोर ऊं रोवण लागो। अरे सा। तो माजी घड़ी घड़ी टंडास बंधावे। अरे सा। अर पंडित जी ने चुप राखे, पंडित जी चुप रहो। अरे सा। थारे प्रेम घणो ही हो तो म्हारी लोग लुगाई रे प्रेम घणो ही हो। अरे सा। हमेशा ज्यूं त्यूं कर परा'र बा भीड़ बिखरी। अरे सा। हगळा आप आपरे घरे गया। अरे सा। अर हगळा रे जबान माथे बा एक ही चर्चा पूरे गांव रे मायने। अरे सा। वाह रे पंडित जी, वाह रे पंडित जी। एड़ो तो भाई सिद्धिवान पुरुष वेते ही टेम लागी। अरे सा। क्यों बड़ा बुद्धिमान है, बड़ा सिद्धिवान पुरुष है। अरे सा। जणा भाई ठेठ बैकुंठ जान आया। अरे सा। अब उंडे में दूसरे दिन पंडित जी भळे मिलणे गया। अरे सा। तो आपणे को परियां रे माथे न्योछावर करणे रे वास्ते 100 मोहरां। अरे सा। भळे माजी कनूं लेन आयगा। अरे सा। के बाकी देख डाढ है, पण राते सपना में मने कह्यो के परियां नाचे नी। अरे सा। आंरे माथे के ठाकर साहब मोहरां री अवारणी करे। अरे सा। बे अवारणी करणे वास्ते मोहरां म्हारे कने, बाकी चीजां बुझता तो हैंग दे दी, ठाठ होगा। अरे सा। चमड़पो, सोका, चिलमां ले, तमाकू रो गट्टो ले, ठेरियो ले, सब। अरे सा। पण 100 मोरां बेपसरा नाचे सरग लोक रे मायने। अरे सा। जण देवता कने जलमाल री कमी को नहीं। बड़े बड़े कई बड़ी बड़ी जागीरां रा धणी विराजमान है। अरे। हगळा अवारणी करे, अन आपणे दाता लोगां रे हामी देखे। अरे। क्यों जेब में रिपिया वे जणा अवारणी वे। अरे। अब तो जोड़ देना या जको माता जी कनूं 100 मोरां होना री भळे लेगा। अरे सा। तो आपरी मेड़ी रे मायने चौधरी ने बुलाई। अरे सा। अने कंवर साहब हगळी बातां बताई। बताई है। अर केवण लागा रे भाई, थूं ही पंडित जी रे सुर में सुर मिलाई दियो। अरे सा। जणा मैं किणी आस करूं? अरे सा। अर ओ पीढ़ियां रो हंचियोड़ो धन है। अरे सा। जको मने लागे 6 महीनों में पतो चले को नहीं। जणा मैं तो भली खोळे आवो और भली मती आवो। अरे सा। आ सेवा करी जको एड़ी की। अरे। इण बीच मारे माईतां रे भेळो रहतो तो ही ठीक हो। अरे सा। तो पूरी तरह हताश हुया। अरे सा। कंवर साहब, जणा चौधरी बोलियो। अरे सा। के भाई पंडित री मिलणी रे आगे तो मारी अकल ही जवाब देगी। अरे सा। अर ओ तो मने भाई हाच लागे। अरे सा। पण हमें हाच है के झूठ है, जब पंडित जी भाई है जको माजी खुद पंडित जी री बात रे माथे कदम मेले। अरे सा। पूछ पूछ ने कदम देवे तो पछे मैं कर काई सकूं? अरे सा। देख न कंवर साहब कियो, चौधरी, कीं न कीं करणो पड़े। अरे सा। कीं न कीं इलाज करिया बिना मामलो चले को नहीं। एक कीं न कीं इलाज करिया बिना नी, आवण वाला 6 महीना में नी। अरे सा। ए पंडित जी घर में जितो ही धन है नी। अरे सा। सब मासा ने कह कह ले जाई। अरे सा। अब दूसरे दिन घणी रात रहता। अरे सा। अर चौधरी मिल परा अर आपरे पिताजी हूँ बात करी। अरे सा। चौधरी रे पिताजी आज को ठाकर साहब रे पाग बंधिया चौधरी हा। अरे सा। ओ पिताजी देखन बोलियो, बेटा, मैं थने केवूं नी। अरे सा। ज्यूं थूं करजे। अरे सा। है के मैं केवूं ज्यूं थूं करजे, पंडित यो ठाको करियो कोई हाथली बैंकुट थोड़ी जाईजे। अरे सा। अब चौधरी कियो, मैं ठाको करूंला। अरे सा। थूं सुबह दिन हो गया आंगणा रे मायने हुई जाजे। अरे सा। मैं माथे सफेद चादर ओढ़ाई दूंला, हा खांच लेजे। अरे सा। और ज्यूं पंडित जी ने लेगा नी जलावणे वास्ते। अरे सा। ज्यूं थने मैं अर्थी बणा ले जावांला। अरे सा। और शमशान है गांव रे आधे पंडित जी उठिया ज्यूं थूं ही उठ जाजे। अरे सा। अब बेटे ने चौधरी पूरी री पूरी पाटी पढ़ाई। अब पूरी री पूरी भाई पाटी पढ़ाई। पढ़ाई। पढ़ाई परा अर गांव चौधरी पूगा जको। अरे सा। अब मैं पूगा जको आपने कहूं। अब मैं चौधरी पूगा जको दूजोड़े दिन विलाप करता करता आया। अरे सा। अब मैं गढ़ में आन माजी र कंवर साहब रे आगे घबरायोड़ा आई परा। अरे सा। अर कने गया रे छाती माथो कूटण लाग गयो। अर कंवर साहब ने माजी पूछ्या, ओ चौधरियां, हुयो काई? अरे सा। थे यूं कूको छाती माथो कूटो? अरे सा। का पग बंधिया चौधरी हरिराम जी बोलिया। अरे सा। के सा काई केवूं, मारे एक ही बेटो। अरे सा। अन बो बेटो तो रामशरण हो गयो। आ बात हुणी तो कंवर साहब री सांस ही नी। अरे सा। जठी अटक्योड़ी रह गई। कंवर साहब विचार करियो रे मारो बड़ो हितैषी। अरे सा। अर परम मित्र लंगोटियो यार बचपन रो दोस्त चौधरी। अरे सा। अर बो ही संसार में नी रियो, जातो रियो। अरे सा। जणा तो हमें अपणो कोई सही की है को नहीं। हमें सा, अर आपने को होचो कोई दुनिया में अपणो हिमायती नी रियो। अरे सा। अरे पंडित जी री देरा कपड़ा भी नी छोड़ेला। अरे सा। कंवर साहब ठा पड़ गई शरीर माथे पहले कपड़ा नी। अरे सा। ए यो पंडित बड़ो होशियार, छोड़े कोनी। अरे सा। तो गांव चौधरी रे हाथे कंवर साहब भी रोवण लाग गया। तो चाकर ने हाथे ले। अरे सा। अर कंवर साहब गामरा ने हाथे ले सीधा चौधरी रे घरे आया है। अरे सा। देखे तो माँ न बहू अब दोनों जणियां मुंडे रे परवाण कूके। अरे सा। तो कंवर साहब ने लागो। अरे सा। के भाई वाकई रे मायने लड़को खत्म हुयो जणा घरां यूं कूके। अरे सा। तो घरवाळा ने रोवता देखिया है। अरे सा। तो चौधरी रे लड़का रा दोस्त प्रेमी गांव रा है ना हमजणा। अरे सा। अरे हगळे आचे आचे कूकण लाग गया है। कूकता कूकता घंटो भर कूकियो न हगळा गांव रा कियो रे लो भाई, ओ कोई भजन तो पूरो है कोनी। अरे सा। देखो छाप लागे हमें जातो तो रियो भाई गांव पाग बंधिया चौधरी रे लड़को। अरे सा। लो भाई अर्थी बणाओ। अरे सा। अब अर्थी बणाई परी हरेंद्र जी। अरे सा। और उठाई परा अर गांव रा लेन शमशान री तरफ रवाने हो गया है। अब रवाने हुया। अरे सा। अरे कंवर साहब यां ने खांधो दियो। अरे सा। अर दे परा ने कियो रे प्रेमी, मैं हपने में ही नी होचियो। अरे सा। हमें ठेठ शमशान ते कंवर साहब फूट फूट न रोवे। रोवे। और बोलिया रे चौधरी रा लड़का। अरे सा। मैं हपने में ही नी होचियो कि भाई म्हारो प्रेमी यूं मने छोड़। अरे सा। अर भर जवानी में जातो रे। अरे सा। म्हारे तो आ ई दिल में एक भाई इणा पिताजी, म्हारे पिताजी रे पाग बंदिया चौधरी हा। अरे सा। और ई चौधरी ने मैं म्हारे राज ठिकाणे रो पाग बंदियो चौधरी बणाऊं। अरे सा। पण भाईड़ा करूं काई, ओ तो भर जवानी में जतो रियो। अरे सा। ए नाना टाबर। अरे सा। एर घणा ब्यावने कीं हुया को नहीं। दो-तीन बरी कंवर साहब रे ब्यावने हुया, दो-तीन बरी चौधरी रे हुया। अरे सा। जिते बाल बच्चो दोनां रे हो को नहीं। हमें कंवर साहब फूट फूट पिंडी आपणे को हरेंद्र जी रोवे है। रोवे। तो बूढ़ा पंडित जी तो पहले ही शमशान पूग गया। हमें लोग देखा रे वास्ते घड़ी घड़ी आंख्यां पोंछे। पोंछे। अर आपणे को फटाफट चिता हजी है। अरे सा। अरे अर्थी ने भांग तोड़। अरे सा। अरे चौधरी री लोथ ने चिता रे माथे लिटाई है। लिटाई है। क्यों भाई, आ तो माटी सरीखी माटी है। अरे सा। अरे माथे आपणे को लकड़ रा लकड़ हिरकाया है। अरे सा। अन पंडित जी आपणे को खटका दूर हुया। अरे सा। अन कह्यो, लो भाई, हमें लावो जळ। अरे सा। अर चारूं मेर छांट परा। अरे सा। अर भस्मी ने भाई है जको टेम माथे आग लगाओ। अरे सा। अर पूरा ठिकाणा रे मांयने। अरे सा। अर मन में पंडित जी होच्यो, भाईड़ा म्हारे काळजा में कांटो चुभे नी। अरे सा। जी वो छोरो चुभतो कंवर साहब रे प्रेमी। अरे सा। पण हमें तो ओ ई खत्म होगो। अरे सा। अन जरूर ओ कीं न कीं गलत काम करिया जणा काल मौत मरियो है। अरे सा। पंडित जी ऊपरले मन ऊं तो रोवे, मन में राजी हुवे। अरे सा। ओ ईज कंवर साहब रा कान भरतो हो। अरे सा। अर कंवर साहब ने कहा तो चौधरी लड़को जतो रियो नी। अरे सा। हमें आपां ने रावळ में किणूं ही डर है को नहीं। इणूं ही डर हो। अरे सा। ओ जतो रियो। अरे सा। अब बड़ा राजी हुया अर के लो भाई, हमें अग्नि चेतन करो। अरे सा। तो कुछ देर बाद रे मांयने पंडित जी हाक देणे रो कह्यो है। अरे सा। उण टेम रे मांयने आपणे को। अरे सा। अरे चिता रे मांयनूं एकदम सुन पड़ियो। अरे सा। अन मन में होच्यो रे हमार तो जिंदो जलाई दे। अरे सा। अन मने हमार देवलोक जाणो पड़ी। अरे सा। अर अंधेता रा दर्शन हो जाई। अरे सा। हमें वो मांयने बळीता में हूतो हूतो चौधरी लड़को बोलियो, रे अटके लकड़ हटाओ। अरे सा। है के लकड़ हटाओ, म्हारो दम घुटे भाई। अरे सा। अर वे गोचा फटाफट मैंने गळ लिया। अरे सा। फिर ओ कांई मामलो? अरे सा। है के ओ कांई मामलो भाईड़ा, कंवर साहब तो पाछा चौधरी साहब तो बैठा बेगा। अरे सा। अबे लकड़ हटाया है। अरे सा। अरे चौधरी रो लड़को बैठो हो गयो। अब आपणे को बैठो हुयो। अरे सा। अर उंडे में हगळी दौड़ दौड़ परा अर खन्ने आया। अरे सा। आई परा न बे लकड़ हटाया है। अरे सा। अन कंवर साहब ही बड़ा राजी हुया। अरे सा। फटाफट लकड़ लड़का फेंक परा। अरे सा। अन मित्री ने बारे काढ़ियो, मित्री आळ मोड़ बैठो हुयो। अरे सा। अरे पंडित जी देवता। अरे सा। अरे आपणे को देखण लागा है। अरे सा। पंडित जी रे चेहरे माथे हवायां उड़ण लागी। अरे सा। अन चौधरी नरमता ऊं कह्यो। अरे सा। के पंडित जी रे भाई चरणां रे मांयने बारंबार नमस्कार है। अरे सा। अर भाईड़ा पंडित जी वाकई में आपरी बात बहुत हाची निकली। अरे सा। भाईड़ा देवलोक रो तो नजारो ही अलग है। अरे सा। मैं तो गयो, अर देवलोक री चौधरी कह्यो सैर करी। अरे सा। जणा मने ठा पड़ी। अरे सा। अन मैं तो पाछो आवणी नी चावतो। अरे सा। पण भाईड़ा ठाकर साहब रे कहणो पाछो आयो। अरे सा। बाकी चौधरी कह्यो मने तो इतो बैकुंठ हकरो लागो। अरे सा। जको मैं कह्यो ठाकर साहब, मैं तो बाप रे चरणां में अठी ज रहूं। अरे सा। अर आपरी सेवा करूं, मैं तो पाछो गांव जाऊं को नहीं। पण अंदाता घणो जिद करियो। अरे सा। जणा मने पाछो आवणो पड़ियो। अरे सा। अर कह्यो भाई बाजी ने बधाई देवण, सारी बातां बताया बिना अन मने तो चैन पड़े को नहीं। तो फिर लोकाचार आया। अरे सा। अन सब लोगां कह्यो भाई, हालो। अर आप आपरे मुंह ईज बठे फटाफट हाल परा हमाचार हुणावो। अरे सा। ए बठूं रवाने हुया के हालो माताजी ने हमाचार सुणावो। अरे सा। पूरे गांव में बात फैली है। अरे सा। के सा कंवर साहब रो मंत्री चौधरी रो लड़को। अरे सा। अर देवलोक गयो है। अरे सा। ए ठाकर साहब ऊं मिलणी करन पाछो आयो है। अरे सा। तो गढ़ रे मायने पहला हुया जकणू अरंजी दो गुणा लोग भेळा होगा। अरे सा। अरे माताजी रे ठकराणी सा रे खुशी रो कोई पार ही रियो को नहीं। अरे चौधरी आपणे कूं सजनता। अरे सा। अर आपणे कूं चौधरी री खुशी रो कोई पार नी रियो। अरे सा। पंडित जी रे चरणां में सात बार शरण नवाई परो। अरे सा। और वो केवण लागो। अरे सा। के हमें अंदाजा रे ठाट बाट रो काई केणो। अरे सा। वास्ते रे मायने पंडित जी कयो नी। अरे सा। जको बाने दान पुण्य हगळो ही भाई है जको कई गुणा मिलियो है। अरे सा। अन अगल बगल रे मायने दो दो चमड़ पोस होका पड़िया है। अरे सा। अन ठाकर साहब बैठा रात दिन होको गुड़गुड़ावे है। अरे सा। अरे कई होका री मीठी गूंज पड़े देवलोक रे मायने। अरे सा। देवता लोग तरसे, मोटे मोटे देव नी। अरे सा। बे भी चलान ठाकर साहब कने होको पीवण वास्ते आवे। अरे सा। अरे भाई, बठे एड़ी चीजां कठे स्वर्ग लोक में। अरे सा। चांदी रा थाळ, चांदी रा ठेरिया, घट्टा। अरे सा। आ कसुंबो आठों पोर ठाकर साहब सभा रे बीच में बैठा रेवे। अरे सा। हगळा देवता लोग हाजरिया री तरह बांरी हाजरी बजावे। अरे सा। अन आपणे कूं आप ठेरियो भरन दियो जको थाळियां भर भर देवता री ठाकर साहब मनवारां करे। अरे सा। अरे अंदाता रे दूध घणो। अरे सा। दही घणो, घी घणो, क्यूं पांच गायां दीवी। अरे सा। जको बैठा बैठा नौकर चाकर पिलावणो करे। अरे सा। अर ठाकर साहब रे दूध री, दही री, घी री। अरे। अर बड़ा कह दियो कोई बात री कमी को नहीं। तो कयो चौधरी कमी काई बा बता। अरे सा। कयो माजी कने हिड़क हिड़क परा। अर कयो चौधरी, भळे कोई कमी पेशी वे दाता ने तो बताओ। अरे सा। अबे माजी रो हियो बड़ो खुश हुयो है। अरे सा। अन उछल पूछियो। अरे सा। आपणे कूं कयो सा भळे कोई कमी पेशी वे तो बताई दो। अरे सा। अर आप कंवर साहब रे गाढ़ा मित्र हो। अरे सा। उण टेम रे मायने कयो सा और तो कोई कठिनाई नी है। अरे सा। ठीक है नी, सब बातां रा ठाट है। अरे सा। और पहला तो पंडित जी कयो जण मना रे बात माथे विश्वास नी हुयो। अरे सा। पण मैं खुद गयो रचना देखी नी। अरे सा। जणा विश्वास हुयो। अरे सा। अबे पंडित जी होचण लागा। अरे सा। के भाईला ओ कई मामलो, चौधरी हाचेलो गियो के माला जी में करे। अरे सा। कई का होचियो के भाईला जी पंडित जी काम करियो, जो कोई काम चौधरी करियो। अरे सा। पंडित जी होचियो आनी अपणे धनमाल में चौधरी आध हिस्सो घाल ले। अरे सा। क्यों चौधरी बड़ो होशियार है, ठा पड़गी। अरे सा। चौधरी कहे पंडित जी या तो पोल खोल दे या तो धन मने दे दो। अरे सा। ये बड़ो चौधरी अपणो आधो धन बेचणे वास्ते करे है। अरे सा। आपा रचियो जको जको आगे लागे ठागो रचियो है। अरे सा। हैं? अब चौधरी आगे केवण लागो। अरे सा। के सा देवलोक रो नजारो। अरे सा। और आपने कई कूं असली मरम री बात बताऊं। अरे सा। तो अबे तक भाई चाकरां ने म्हारी अरज है। अरे सा। के पहला तो भट्टी चेतन करो। अरे सा। अरे भट्टी रे मायने दो मोटा मोटा हरिया घाल देवो। हरिया गरम करो। अरे सा। हरिया गरम रो करण रो कयो और पंडित जी ने गांव बस्ती रा पूछ्यो, हरिया गरम कीकर करो? अरे सा। कयो सा हरिया गरम इण वास्ते करां। अरे सा। मैं तो गयो नी, चौधरी कयो। अरे सा। दाता रे सेवा में सरग लोक पाछो आवणो मन नी हो। अरे सा। पण दाता मने भेजियो के नहीं चौधरी तने जाणो पड़ी। अरे सा। क्यों दाता? के क्यों करी ओ घोड़ो दियो नी। अरे सा। पंडित जी ने। अरे सा। ओ एड़ो रो एड़ो घोड़ो पाछो बठे सरग लोक में मिल गो दाता ने। अरे सा। और दाता रे बैठा बैठा जची के हालो घुमाई करन आवां। अरे सा। सरग लोक में घोड़े चढ़ परा ठाकर साहब घुमाई करने निकलिया। निकलिया। अरे निकलिया उण टेम में नूं इंद्री अप्सरा कोई बंदोड़ो हो, कोई देवता रे ब्याह हो। अरे सा। अरे बे बठूं बंदोड़ो लेन आवती रे ढोल नगारा बाजिया। अरे सा। ढोल नगारा बड़ा घोड़ियो चमक गयो। घोड़ियो चमक र कूदियो जकणूं ठाकर साहब घोड़े ऊं नीचा पड़ गया। नीचा पड़िया जको दोनों गोडा रे लाग गए। हमें पाटा बांधियोड़ा। पिलंग माथे हूता है। अरे सा। आ नौकर चाकर बठे घणा ही है, बठे तो जागीरी है। अरे सा। अठे ही जगणो 10 गुणा देवलोक में ठाकर साहब कन जागीरी है। अरे सा। अर नौकर चाकर घणा ही है। अरे सा। सेवा ला कोई कमी नी है, जणा देवतां रो मोटो वेद हो बुने बुलायो। अरे सा। के भाई ठाकर साहब रो गोडा कीकर तैयार हुवे? अरे सा। जणा बो वेद कयो, दोनूं गोडा रे माथे लोह रो मोटो वे हरियो। अरे सा। अरे भट्टी में करे रातो लाल। अरे सा। अरे टीला गोडा माथे, रे टीला गोडा माथे चेपे। अरे सा। तीन तीन ठाडा लीला देवे गोडा माथे। अरे सा। हवा ढकणी माथे। तो एक पल में ठाकर साहब रा गोडा तैयार हो जाए। इणे वास्ते कयो भाई, रिपिया मोहरां देवी जको मिलगी। अरे सा। दान पुण्य करियो जको मिलगो। अरे सा। गायां जमी ट्यूबवेलां दी जको मिलगी। अरे सा। जण ठाकर साहब कयो कि थे बठे पंडित जी रे चेपो ठंडा, अठे मने सरग में मिल जाए। अरे सा। जको सा भट्टी चेतन करो। अरे सा। हमें चौधरी भट्टी चेतन कराई है। अरे सा। अर बे दो मोटा मोटा हरिया मांयने घालिया। अरे सा। अरे का पंडित जी बां हरिया रे हामी देखियो हरेंद्र जी। अरे सा। ए राता लाल हरिया हुयोड़ा। अरे सा। पंडित जी कयो रे बेटा बापा, थे इता गांव रा मिनख भेळा हुयोड़ा। अरे सा। बड़ा बड़ा समझदार, बड़ा बड़ा बुद्धिमान। अरे सा। एन ए लाल सुरख करियोड़ी है लोह री सलाखां। अरे सा। एन ए अठे म्हारे गोडा रे चेपो जणा तो भाई राती लाल हुयोड़ी इणूं तो गोडा बळी। अरे सा। अर दर्द हुई, बठे सरग में बैठा ठाकर साहब रा गोडा कीकर तैयार भाई? अरे सा। उण टेम में चौधरी कयो, बाबूजी क्यों नी वे? अरे सा। अठे गाय देवां बठे मिले। अरे सा। अठे धान देवां मिले। अरे सा। अठे जितो चुगो पाणी गायां ने चारो, घोड़ो, ऊंट, बकरी, अरे सा। गाय, अरे। जो भी चीज देवां जको बठे सरग में मिले। अरे। तो ए गोडा रे ठाडा देवां अठे जको बठे क्यों नी मिले? अरे सा। हगळी चीज मिले जणा आ ई मिली, चौधरी कयो। अरे सा। और नी आ ई मिले कोई नहीं। जिते माता जी देखर बोलियो, पंडित जी कांई करो, तो ठाकर साहब रो खुद रो हुक्म है। अरे सा। ए ठाकर साहब रो हुक्म बड़ी कोई चीज को नहीं। अबे बातां बनावणी बंद करो। अरे सा। अर फटाफट डाम लगाओ ने तैयार वो। अरे सा। अबे पंडित जी रे डाम लगाया बिना ही बे तो आपणा कुकरम लगा है। अरे सा। अर कयो सा, जिते अठे डाम नी देवां, जिते बठे ठाकर साहब रो दर्द नी मिटे। अरे सा। का पंडित जी तो थर थर कांपण लाग गया। हाथ जोड़न कयो, गरीब परवर, म्हारे डाम लगावां जको अन्नदाता रे दर्द दूर कीकर भाई? अरे सा। एन अब के भाईड़ा कंवर साहब कयो। अरे सा। के जणा पछे आप दिया दान, अन्नदाता ने दुगणो फळ मिले। अरे सा। तो पछे डाम हाथों हाथ असर कीकर नी करी? अरे सा। अरे एक एक पल री देर ही दोरी है। अरे सा। अरे माजी बहुत ही भारी पड़े है। अरे सा। हमें बा भट्टी देखे, चारूं मेर अपने को राती लाल। राती लाल सलाखां हुयोड़ी। अरे सा। अरे पंडित जी तो हाथ जोड़ चौधरी रे चरणां में पड़ गया। अब चरणां में पड़ गया, रे भाईड़ा चेपजो मती। अरे सा। क्यों मैं राता लाल हरिया देखिया। अरे सा। तो अपने को अर पंडित जी देखन बोलियो, भाईड़ा हमके चौधरी थारो ज्ञान तेज है। अरे सा। अर थारी बुद्धि मोटी है, मैं तो जाणी अनपढ़ चौधरी कांई करी। अरे सा। अब कांपता हाथों चौधरी रा पैर पकड़न गिड़गिड़ाया। अरे सा। और कयो, चौधरी हमके छोड़ दे। अरे सा। आगे बड़े जिंदगी में एड़ो काम करूं को नहीं। जे तू चावे तो हगळी धन माया पूंजी पाछी ले ले। अरे सा। पण बापड़ा मने जीवतो छोड़ दे। अरे सा। अर मार मती। अरे सा। जीवती मैं कोई रे एड़ो अवगुण करूं को नहीं। ए निया भाई आगे थारी मर्जी है। अरे सा। तो चौधरी पैर छुड़ावतो बोलियो। अरे सा। के सा, म्हारी मर्जी तो की नी है। अरे सा। अरे मर्जी तो ही जिमी ही, पण हमें थे पैर पकड़ लिया जणा कर कांई सकूं। अरे सा। बाकी चौधरी कयो, म्हारी तो मर्जी एड़ी ही। अरे सा। एड़ी कर दो जो जिंदगी में बड़े थे किणी ने आ बात कहता को नहीं। पंडित जी पगां पड़। अरे सा। और ठुकरण सर आगे माता जी आगे कयो सा, मैं तो झूठ बोलियो। अरे सा। ना तो मैं मरियो। अरे सा। ना मैं सरग गियो। अरे सा। ना मैं दाता हूं मिलियो। अरे सा। मैं तो ई ठागो ठायो गयो हूं, क्यों नी? अरे सा। जणा ठकरानी साहब हगळी चीजां ही मने ठाकर साहब वाली दे दे। अरे सा। जणा म्हारे ठाट हो जाए। अरे सा। जणा गांव बस्ती रा कयो, पंडित जी अच्छा आदमी। अरे सा। शास्त्र पुराण पढ़ दिया, थे झूठ बोलो। अरे सा। आपरे स्वार्थ रे वास्ते, आपरे मतलब रे वास्ते कदी झूठ नी बोलणो चाहिजे। अरे सा। लाओ अगली चीजां पाछी। अरे सा। जणा जित्ती री जित्ती अगली माताजी हूँ छाने छाने ठग ठग लेगा नी। अरे सा। हगळी री हगळी चीजां चौधरी कंवर साहब री पाछी मंगा लिए। कयो भाई जो अंश मैं धर्म पुण्य जको दियो नी। अरे सा। वो मैं पाछो नी लां। अरे सा। अन्न है जो भी लेन देन है, बाकी चीजां होनो, चांदी, रिपिया, पैसा, मोरां नी। अरे सा। घोड़ो, गायां पांच दी जो एक थे दूध पीवण राख लो, चार पाछी लाओ। अरे सा। अब हगळी री हगळी धन माया चौधरी पूरी ठाकर साहब रे जिंदगी री कमाई। अरे सा। माताजी तो भोळा, पंडित जी कहता ज्यूं दे देता। अरे सा। हगळी चीजां पाछी मंगाई। अरे सा। और मंगाई, कंवर साहब कयो, वा रे चौधरी, वा रे चौधरी, न्याल कर दिया। अरे सा। जे तू ओ ठागो नी करतो। अरे सा। तो आगे आई आई माताजी ने कणी तो कहता ठाकर साहब आ चीज मंगाई है, कणी बा चीज मंगाई। माताजी जको कीनी, ब्रह्मा जी रे कयोड़ो माने को नहीं। केवे तो खुद भोळा ब्रह्म है। अरे। जकी कह दे जकी बात आने फिट हो जा। अरे। और आई हो जे आपां अठे दोरा रह जावां तो कीं कोनी, पण ठाकर साहब रे सरग में कमी नी आणी चाहिजे। अरे सा। कयो ना तो गया पछे जीव कोई बठे सरग में रुके। अरे सा। ना कोई बात। और जित्ता दिन री सीमा वे बित्ता दिन ही रुके जीव, 12 दिन। अरे सा। और पछे जेड़ा कर्म करे उण अनुसार आगे जीव ने जलम मिल जावे, जीव बठे कोई बैठो थोड़ी रेवे। अरे सा। हाँ, जो भी धर्म है, पुण्य है, शास्त्र है, गरुड़ पुराण है, जो भी चीजां लिखियोड़ी है, अरे सा। वे सब सच्ची है। संसार में धर्म पुण्य भी आडो आवे, जीव रो रस्तो भी काटे, सब कुछ है। अरे सा। पण सच्चाई रे साथे जो दान दक्षिणा ली जावे नी, बा जीव ने प्राप्त वे। अरे सा। आपरे स्वार्थ रे वास्ते हरेंद्र जी झूठ बोल कपट करन जको काम करे नी। अरे सा। बा कपट वाली चीज प्राप्त नी वे, क्योंकि बा तो कपट करन वो तो आपरी होशियारी हूँ काम करे। अरे सा। और एक आपां आपणी इच्छा हूँ जो भी दान है, पुण्य है, चाहे कुछ भी दान हो, गो हो, चाहे कोई चीज हो। अरे सा। इच्छा हूँ दान पुण्य करां, बिनो तो शास्त्रां में ही लेख है। अरे सा। और पुराणां में ही लेख है, सब गरुड़ पुराण में ही लेख है। अरे सा। वे सब चीजां जीव आत्मा ने मिले। अरे सा। और गौ माता बेतरणी नंदी पार करावे, सब चीजां अपणे धर्मशास्त्र में लिखियोड़ी है। अरे सा। पण आपरे स्वार्थ रे वास्ते झूठ बोल न आगले ने भ्रम जाळ रे मायने घाल न एड़ो जाळ कदे नी करणो चाहिए। अरे सा। पंडित जी ने सबक मिल गो और पंडित जी कयो सा, मैं म्हारी पूरी जीवनी में, जिंदगी में किणी हाथे धोखो नी करूं और झूठ नी बोलूं। चौधरी कयो, बाबजी, ओ ज नेम राखजो, झूठ मत बोलजो। झूठ बोलन जो भी काम करां उणरो दोष लागे, और जो शास्त्र रे मायने जो चीज लिखियोड़ी है, उण आधार माथे काम करे, उणरो आपां ने कोई दोष नी लागे, क्योंकि वा चीज शास्त्र में लिखियोड़ी है, उणरो आपां ने कोई दोष नी है। और शास्त्र ऊं परबाई री आपां जको अपणे मन ऊं जको बात करां, मन ऊं मिलान करां, कूड़ कपट करां, अपणे लेणे रे वास्ते अगले ने भ्रम जाळ रे मायने नेखां, बा चीज गलत है। बाकी दान पुण्य भी करणो चाहिए। बूढ़ा बडेरा जावे जणा धर्म पुण्य भी करां हां, क्यों आज रो नहीं, अपणो सनातन रो सृष्टि रची उण दिन रो नेम है और उण दिन रो अपणो धर्म है भी चाहिए। अपणा बडेरा बेता आपां भी बेवां, पण आपरे लेणे रे वास्ते दूसरो कदी कपट नी करणो चाहिए। क्यों खुद रो कपट खुद ने ही खावे। पंडित जी कपट रचायो तो पंडित जी रो कपट पंडित जी ने ज खायो। और चौधरी बहुत होशियार हो, जणा सब चीजां जगह जगह राख दी और ठुकरण सा ने ठा पड़ गई कि भाई पंडित जी बोले जितनी बात साची नी है, कुछ बातां शास्त्र अनुसार है और कुछ बातां आपरे मन नूं कहवे, तो आपरे मन नूं एड़ी कोई भी बात बणाई परी और किणी साथे धोखो नी करणो चाहिए। तो आ बात आप सब श्रोता ने केड़ी लागी, कमेंट कर जरूर बताजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो और हमेशा राव जी ऑफिशियल स्टूडियो जुड़ियोड़े रहजो, ताकि अच्छी अच्छी बात आपने सुणने रे वास्ते मिलेला।